था भाई लोग भाई धनिया बोल बतानी बनो कुल बिरतिया के आवती से खेत कोरना मेरा रुआ कुल आवती से चोथ ने ये दादा हगल वहीं से का हो इन्हें के बीमारी ओखो। हाँ ये और जगह ना पाती से जब मेड़वा पुल हगले से का को देखत वालो हो जा मुरई बोल बा आ तवन का जला रे प्याज बोल बा वो जो कुल हगले बा का कहो इनके लाज ना लगत है कि बिरवा में कुल हग देते हैं से। हाँ देखा था वालो भाई तवन नेनुआ बोल बा में लौकी बोल बा देखी नेनुआ फरल बा कि ना आज तुम लोग के खेत दिखावत है का बोल हम बेचे खातिर बोलो खाई फरल कि ना देखी तो नेनुआ ए भाई फरल तो लगत हो। हाँ देखा इतना बड़ा फरल है मेहनत रंग ला देले बा लगत है का कहो आजकल का गर्मी का खेती करे ला ना है इतना पानी लगेला आ बिरवाई ढंग का जामी ना है का महंगाई चपल रहते बिया बेंगा तनी महंगा मिलत बा आ बोले पर ढंग का पैसा कौड़ी मिलत ना। ई का तू कर थी रे आ का करत है तो ई हमारे एगो बहन के लड़की औरी मन बड़ू है उ का उ तो लेसुन अरे धनिया में का रद कर थी रे का कर ये औरी मन बड़ू हमसे लड़े ले दिन भर एकदम का कर तोनो लोग के घरे ऐसा नहीं है लड़ी के लड़ी रे।